सीजी श्रेया 5K vlog. जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज हरे 23 तारीख, तो अभी बजत हे शाम के 5। तो संगवारी हो, अभी मैं बनाने वाला हूँ चाय। तो फिर आप मन ल बताए रहेन कि डैम उलटने वाला है इसे करके, तो पानी ह रोड तक भर चुके है बहुत ज़्यादा। तो फिर हमन ह देखे ले जाने वाला रहेन, लेकिन ओती थोड़ा सा काम से चल दे। अगर आही त हमन ह जरूर से जाबो डैम साइड, और आप मन ला दिखाहूँ और मैं खुद देखहूँ कि कैसे दिखथे तेला। ओकर बाद संगवारी हो, तो चलो मैं चाय बना लेथंव, ओकर बाद आप मन से मिलथंव। तो संगवारी हो, जेन ह मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, सीजी श्रेया 5K vlog ला, वो जल्दी से सब्सक्राइब कर दव और वीडियो ला लाइक कर दव। लाइक करे बर मत भुलाए करो संगवारी हो, आप मन एक ठो लाइक करथव तो मोला बहुत अच्छा लगथे। तो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, आज हमन ह बताने वाला हन आप मन ला कि हमर शादी ह लव मैरिज हरय कि अरेंज मैरिज हरय। तो संगवारी हो, बताए से पहले आप मन ह जल्दी से बताओ कि हमर का हो सकथे, लव मैरिज हो सकथे कि अरेंज मैरिज हो सकथे। तो फिर मोर हस्बैंड ला आवन दे, मोर पति देव ला आवन दे, ओकर बाद दोनों कोई मिलके बताबो संगवारी हो कि हमर शादी लव मैरिज है कि अरेंज मैरिज है। ओकर बाद हर चीज़ के शुरुआत होही संगवारी हो, प्री वेडिंग फोटोशूट, सगाई के फोटोशूट, शादी के ब्लॉग, फोटो एल्बम, सब चीज़ ला दिखाबो। पहले एला शुरुआत कर लेथन कि हमर शादी हरय का, लव है कि अरेंज है। तो फिर ब्लॉग में बने रहो संगवारी हो जानने के लिए। तो मैं किचन में आ चुके हूँ, मैं चाय रखत हूँ, तो चाय रख के आप मन से मिलत हूँ संगवारी हो। संगवारी हो, मोर चाय बन चुके हे, एकदम टेस्टी वाला दूधे दूध के चाय। तो चलो संगवारी हो, मिलता हूँ चाय पी के। तो संगवारी हो, मैं छत में आ चुके हूँ, आप मन फूल दिखावत हूँ, फूले हे एक ठन। देख सकत हो संगवारी हो, मस्त वाला लाल कलर के फूल फूले हेबे। ए दे मोर पेड़ पौधा। अरे, अभी गणेश भगवान के पूजा करे के टाइम हो गए हे, त मैं यहाँ तैयारी वैयारी करके आप मन से मिलता हूँ, तो ब्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, तैयारी हो चुके हेबे, तो फिर आही, ओकर बाद हमन ह पूजा करबो। तब तक ले मैं ह सब्जी के तैयारी कर देथव। तो संगवारी हो, आज मैं बनाहूँ टमाटर के चटनी। तो सबसे पहली, सबसे जल्दी जल्दी मैं ह टमाटर ला काट लेथव, ओकर बाद आप मन से मिलथव। तब तक के वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, एदे चटनी बनत हे और इधर खोए बर आ चुके हेबे। हमर बर काय लाहे? काय लाहे मोर बर? मोर बर काय लाहे? चाट। ये चाट है पक्का? काय? चाट। चाट। स्पेशल वाला, पिज्जा। कई झन कथे चाट और कई झन चाट। हमन चाट कथन, चाट। ठीक। ते काय कथे, चाट कथे कि चाट? चाट। हाँ, ये कथे चाट। तो चलो संगवारी, पहले शुरू पूजा कर लेथन, ओकर बाद खाबो। तो चलो। तो संगवारी हो, मैं यहाँ आ गया हूँ ब्लॉक में। अब हमन पूजा करबो, पूजा करे के समय हो गए हे। और गणपति बप्पा बैठारे हन। बैठारे हन अपन घर में। तो चलो। चलो, अब जात हन। श्रेया हमर आए के पहली तैयारी करके रख चुके हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह एदे। ये रूम ह एक नंबर दिखत हे। अब ये रूम ला आप मन देख सकत हो संगवारी हो, श्रेया अच्छा डेकोरेशन करे हे, बहुत अच्छा दिखत हे रूम ह। हमन पूजा करे के समय हो गए, हमन पूजा करबो। गणेश भगवान की जय। तो चलो संगवारी हो, पूजा करके मिलथन, अउ ब्राइटनेस ज्यादा हो गए। संगवारी हो, लाइट गोल हो चुके हे अउ उज्जैन महाकाल के भी प्रसाद आ हेबे। अउ ये ह मोला झूठ बोलिस हे, चाट हरे कहिके, वो एग रोल हरे, अंडा पाउच, एग रोल नहीं, अंडा पाउच। ऑमलेट है। ऑमलेट। काबर झूठ बोले हच? हाँ। काबर झूठ बोले हच? काबर झूठ बोले हच? अइसने बोले। A few moments later. तो संगवारी हो, हमन दुनों कोई एक साथ बैठ चुके हन आप मन के सवाल के जवाब दे बर। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं। म्यूजिक। त संगवारी हो, आज हमन हा दोनों कोई मिल के देबो आप मन के प्यारा से जवाब, सवाल के जवाब। जवाब ला। तो संगवारी हो, आप मन के बहुत सारा कमेंट आवत रहिस हे कि आप मन के शादी लव मैरिज हरय कि अरेंज मैरिज हरय। त संगवारी हो, हमर शादी हरय लव मैरिज। तो संगवारी हो, आप संगवारी हो, आप मन ला हमर शादी ह लव मैरिज लागत हे कि अरेंज मैरिज लागत हे, कमेंट करके जरूर बताओ। हाँ संगवारी हो, आप मन जरूर से कमेंट करके बताओ, ताकि हमू ला पता चली कि आप मन का सोचथा हमर मन के बारे में। तो संगवारी हो, आप मन के जवाब मिल चुके होही, आप मन ला कैसे लागत हे बताओ कमेंट करके। जय जोहार। तो संगवारी हो, आप मन के बहुत सारा कमेंट रहिस, तेकर नाम से मैं आसन ग्रहण कर चुके हूँ ट्राइपॉड में मोबाइल लगा के। तो आप मन के जल्दी जल्दी से कमेंट ला पढ़ देथव संगवारी हो। तो संगवारी हो, मैं आप मन के बहुत दिन हो गए कमेंट नहीं पढ़े रहे हूँ, तो 3, 4, 5 दिन के कमेंट ला पढ़त हव संगवारी हो। गे नहीं रहिस हे अउ तीजा वीजा के वीडियो रहिस हे, ओकर मन के नाम से मैं हा डाले नहीं रहे हूँ कमेंट ला। हाँ, इंतजार करो। तो सबसे पहला कमेंट है एके एडिट के, फुल सपोर्ट है दीदी, आप एक बड़े व्लॉगर बनो, हम यही चाहते हैं। हम देर से ही सही लेकिन वीडियो जरूर देखते हैं दीदी 24 घंटे से पहले। तो बहुत बहुत धन्यवाद एके भाई, अतना आप मन हा सपोर्ट अउ मया दुलार देवत हे तेकर लिए। गीतू वर्मा कहाथे, आप बहुत ही अच्छा काम करत हव, बहुत आगे बढ़ो, छत्तीसगढ़ में नंबर 1 बनव, खूब तरक्की करो बहन। बहुत बहुत धन्यवाद गीतू वर्मा, अतका मोला मया दुलार अउ सपोर्ट करे बर। गीतू वर्मा ही कहाथे, बहुत सुंदर जोड़ी है, लव मैरिज हरे कि अरेंज मैरिज, आप दोनों के गोठ बात बहुत सुंदर लागथे। मैं तिल्दा से हरव, लेकिन अब रायपुर में घर ले डरे हन, वहाँ जाना तो साल में एक बार होथे, नहीं तो आप लोगों से मिलने का एक बार मन करता है। तो अतके ही बोल दे, ओकर ले बहुत बहुत धन्यवाद। और हमर शादी लव मैरिज कि अरेंज मैरिज आप मन तो आगे जान ही चुके हो। तो संगवारी हो, हमर मन के शादी हा लव मैरिज हरे। डिम्पल वर्मा के, आप ला बहुत बहुत बधाई हो दीदी। तो बहुत बहुत धन्यवाद डिम्पल बहिनी। रितु साहू कहाथे, मोरो बर हलवा दी, मोला बहुत पसंद है हलवा। हाँ, भैया जी ला हैप्पी वाला बर्थडे। तो हमर घर आबे ना बहन, तो जरूर से खिलाऊंगी मैं हलवा। अउ भैया ला हैप्पी बर्थडे के लिए बहुत बहुत धन्यवाद। रितु साहू कहाथे, सब्बे गाड़ी तुहर हरे का दी? तो सब्बो गाड़ी हमर नो है, ओमा के तीन ठो बाइक हमर हरे, एक जेसीबी अउ कार हमर हरे, बाकी हा अउ दूसरा मन के हरे। सब मन हा पूजा करथे ना, तो सब मन अपन अपन गाड़ी ला ला देथे, जेला करवाना रहिथे तेला, तो फिर सबके गाड़ी के एक साथ पूजा हो जाथे। तो एक बार अउ बता देथव, जेसीबी, कार अउ ओमा के तीन ठो बाइक हा हमर हरे। महेश्वरी ठाकुर कहाथे, हैप्पी बर्थडे टू you भैया जी। तो बहुत बहुत धन्यवाद दीदी। एके एडिट कहाथे, भैया जी ला हैप्पी बर्थडे। बहुत बहुत धन्यवाद मोर भैया ला अतका सारा विश दे बर, अतना सारा बधाई दे बर। लोकेश साहू कहाथे, जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं वर्मा जी को। तो बहुत बहुत धन्यवाद भैया। शशि शर्मा कहाथे, nice, thank you so much. The XYZ123 के, वेरी नाइस, thank you, धन्यवाद। साक्षी वर्मा कहाथे, बर्थडे सेलिब्रेशन को दिखाए ही नहीं दी व्लॉग में। तो एकर पीछे बहुत बड़े कहानी है संगवारी हो, बता कइसे कि ओ दिन तो बहुत ज़्यादा दुकान भीड़ रहिस हे, तो फिर भैया हा 9, 9:30 के बीच में खाली होइस हे। अउ ओ दिन करू भी भात रहिस हे, आप मन ला याद होही। तो मैं अलग जगह में रहेंव, मम्मी अलग जगह में रहिस हे, भैया अलग जगह में रहिस हे। तेकर बाद बोलथे भैया कि भई रे केक वेक नहीं काटों मैं, दोस्त मन के साथ चल देथों बर्थडे मनाए बर, अइसे करके। तहन ओमन हा बाहर गिस हे बर्थडे मनाए बर, तेकर नाम से हमन हा सेलिब्रेट नहीं कर पाए, नहीं तो हमन धमाकेदार सेलिब्रेशन करने वाला रहे संगवारी। कोई बात नहीं, एक साल हमन मन करा मना लिस, दूसरा साल अपन दोस्त मन करा मना लिस, कोई दिक्कत नहीं। 3K celebration भी नहीं दिखाए व्लॉग में। तो फिर एक साथ बर्थडे के साथ ही हमन सेलिब्रेट करे रहितेन ओ चीज, लेकिन उसी कारण से हमन नहीं कर पाए। तो फिर माफ़ी चाहत हूँ। अउ संगवारी हो, मैं वादा करत हूँ आप मन ला, ये वादा अब टूटे नहीं कभी भी। 5000 सब्सक्राइबर जब होही ना, तो ना मैं जरूर से सेलिब्रेशन करहूँ अउ ओला कभी नहीं भूलहूँ अउ पक्का करहूँ ओला, मैं वादा करत हूँ आप मन से। वंदना, वंदना कहाथे, मैं भी बहुत सर्च करे हूँ दीदी के वीडियो ला, लेकिन कोई वीडियो नहीं दिखत हे। तो सही बोलत हे बहन, हाँ सही में सीजी व्लॉगर राधा के चैनल ह हैक हो गए संगवारी हो। तो आप मन ह प्लीज जाके ट्विटर में ट्वीट कर दो ओकर चैनल के लिए, ताकि ओकर चैनल ह जल्दी से वापस आ जाए। एके एडिट कहाथे, यूट्यूब वाले से जीमेल करे शायद हो जाए, नहीं तो आनंद मानिकपुरी भाई से बात होगे होते तो उनसे हेल्प ले ले, काबर कि उनके भी यूट्यूब चैनल हा हैक हो गए रहिस हे, the ADM production channel हा वापस आ गए। तो सही बोलत हे एके एडिट भाई हा, मैं हा कमेंट में बताए रहे हूँ राधा बहनी ला, तो फिर करिस होही, पता नहीं मोला। ओकर बाद से अउ कुछ रिप्लाई नहीं आए, तो फिर मैं ह बातचीत करे के कोशिश करत हूँ। अगर ओकर कुछ भी छोटे से वीडियो मिलही ना, तो मैं ह अपन वीडियो में लगा दूँ, ताकि ओकर जेन भी सब्सक्राइबर हे, ओ मन ला ना कोई दिक्कत मत होए, चिंता करत होही तेन ह मत करय। आदित्य तिखारे कहाथे, व्लॉग डाल ना दी ये वाला, तो हमन ह मनाली गे रहेन ना संगवारी हो, वो वाले व्लॉग ला कहाथे डाले बर, तो मैं ह जल्दी से अब डालहूँ। रजनीकांत शर्मा कहाथे, many many returns of the day dear, तो बहुत बहुत धन्यवाद महाराज जी। लोकेश साहू कहाथे, करू भात इसलिए खाते हैं कि करेला साग खाए ले ज़्यादा प्यास नहीं लगा, सुने हो? तो सही सुने हो, करू करेला खाए से ज़्यादा प्यास नहीं खाए, तेकर नाम से उपास के पहली दिन करू भात खा जाथे, मोला भी उही दिन पता चलिस हे। लोकेश साहू कहाथे, दूसरा नंबर का गाना अच्छा लगा, एक नंबर। तो बहुत बहुत धन्यवाद भाई, ओ दीदी ना बहुत अच्छा अच्छा गाना गाथे। महेश्वरी ठाकुर कहाथे, हैप्पी तीजा। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन ला, आप मन ला भी हैप्पी तीजा निकल चुके लेकिन। एके एडिट कहाथे, गाना सुनते सुनते हंसवा भी देते हैं। एक दीदी बहुत अच्छा गाना गाए हे, ओकर बिछिया गंवा गे हे। तो हाँ, बहुत अच्छा गाना गाथे भाई वो, बहुत एक से एक, और एकदम एक्टिंग भी बहुत अच्छा करथे दीदी। कल्पना सीजी व्लॉग कहाथे, गुड बेटी। तो बहुत बहुत धन्यवाद बुआ जी। कल्पना सीजी व्लॉग, नाइस श्रेया, हैप्पी तीजा, धन्यवाद। साक्षी वर्मा कहाथे, दीदी ते उपास रखे रहे हच कि नहीं? तो मैं उपास नहीं रखे रहे हूँ, वैसे भी नहीं रखते हूँ अभी शुरू साल ऐसे करके, और वैसे भी लॉन्ग बर्ड के भी से तेकर नाम से, और ज़्यादा नहीं रहे हूँ मैं। हाँ, लता ठाकुर कहाथे, वेरी नाइस श्रेया जी। तो बहुत बहुत धन्यवाद लता ठाकुर। सुनीता ध्रुव कहाथे, बने लागिस हे बहनी गाना। तो बहुत बहुत धन्यवाद सुनीता ध्रुव। गीतू वर्मा कहाथे, बहुत सुंदर वॉइस हे तोर दीदी। तो बहुत बहुत धन्यवाद गीतू वर्मा। गीतू वर्मा कहाथे, बहुत सुंदर लागत हस दीदी। तो बहुत बहुत धन्यवाद आप ला। रजनीकांत शर्मा कहाथे, नाइस फैमिली। तो हाँ, हमन मन के फैमिली बहुत अच्छा हे वह। पूजा वर्मा कहाथे, हैप्पी बर्थडे भाई, धन्यवाद दीदी। गीतू वर्मा कहाथे, बहुत सुंदर वीडियो बनाथो, बहुत बहुत बधाई, धन्यवाद। सरिता निषाद कहाथे, बहुत बढ़िया लागत हस, कुम्हारी आहूँ त मिले बर आ सकथों का जी मेहा? तो हाँ बहिनी, जरूर आ सकथस मिले बर, ओमा कोई पूछे वाली बात नहीं है, आराम से आ सकथस, गाँव घर के ही हरस। साक्षी वर्मा कहाथे, छोटे बच्चा हा बिल्कुल सही बोलिस हे, ठेला वाला फूड चाहे जो भी हो बेस्ट रहिथे, बाकी कैफे रेस्टोरों तो वाइब के कारण ज़्यादा चलथे। तो सही बोले हस बहन, ज़्यादातर ना मतलब 90% तो जेन ठेला वाला रहिथे ओकरे खाना ही बेस्ट लगथे, कुछ भी रहाय। कल्पना सीजी व्लॉग कहाथे, नाइस श्रेया, बहुत बहुत धन्यवाद। गीतू वर्मा कहाथे, बहुत सुंदर, आपका जल्दी से जल्दी सपना पूरा हो, बहुत बहुत धन्यवाद गीतू वर्मा। प्रबोध गेमर्स कहाथे, बहुत सुंदर, बढ़िया, वेरी नाइस। तो बहुत बहुत धन्यवाद दीदी। ये ना भले राग के चैनल हरे, लेकिन दीदी कमेंट करथे। मैं मोर दीदी हरे, रानी दीदी हा, अपन देखे हो क्यूट टू क्यूट हिंदी दिल बनाए, तो बहुत बहुत धन्यवाद मया दुलार के लिए। संदीप वर्मा कहाथे, जो पिंक साड़ी है वैसा मेरा भी सेम टू सेम। तो कौन से वाला साड़ी हरे, कमेंट करके बताबे कलर ला, ओकर बाद जानहूँ मैं हा, समझ नहीं आई जेमा। एके एडिट कहाथे, सुपर दीदी। तो बहुत बहुत धन्यवाद एके भाई। चित्ररेखा वर्मा कहाथे, आपके भाभी को तो मैं जानती हूँ, मेरी चाची की बेस्ट फ्रेंड है ये गीतू दीदी। अच्छा, तो भाभी ला मैं जरूर से बताहूँ। चित्ररेखा वर्मा कहाथे, दीदी अपने शादी का व्लॉग डालो ना। तो ये पहला कमेंट हरे जेन शादी के व्लॉग डाले कहाथे, तो मैं जरूर से डालूँ शादी के व्लॉग मन ला। लोकेश साहू कहाथे, चलत नहीं है मेरे में। तो शायद आपके मोबाइल में प्रॉब्लम होही भाई, बाकी सबके में तो नहीं रहा है। और जब कमेंट करथे त मैं जल्दी से जाके मैं देखथों कि मोर वीडियो में प्रॉब्लम है का कहिके, लेकिन कोई प्रॉब्लम नहीं रहा है। लक्ष्मी वर्मा कहाथे, मेरे को एरसा बहुत पसंद है। तो एरसा की बात आ गई ना, तो बता दो, मोला एरसा बिल्कुल भी पसंद नहीं रहिस हे। मैं और मोर दोस्त योगिता और मैं ना, जब हमन पीजी में रहत रहे हन रायपुर में, तो फिर वो है ना त्योहार में एरसा लावे, तो ओकर एरसा इतना अच्छा रहा, इतना अच्छा लगा है कि ओकर सब एरसा ला मैं खावा। और वो ना एक आध दू ठो ऐसे बस खावे, ओला मतलब कि खा खा के, वो ह खा खा के बोर हो चुके रहिस वो सब चीज़ से, लेकिन मोला बहुत अच्छा लगा। तब से मोर फेवरेट बन गए संगवारी हो एरसा ह। लेकिन सबसे ज़्यादा फेवरेट मोर योगिता घर के लागथे, एकदम ओकर टक्कर कोई नहीं दे सके। ओकर मम्मी एकदम बेस्ट बनाथे, एकदम बेस्ट बनाथे ओला, और ओकर जैसे कोई नहीं बना सके सच में। पूजा वर्मा कहाथे, आपकी दी बहुत जल्दी चली गई श्रेया, कौन से गांव है ससुराल? तो हाँ दीदी, वो ना जल्दी से चल देथे, काबर कि जीजा जी मंत्रालय में हेबे, तेकर नाम से तो जल्दी से काम आ जाथे ओकर, तेकर से फटाक से चल देथे वो ह। और ओकर बच्चा मन अभी पढ़त हेबे, अनमोल और राग है ना, तेकर नाम से अउ ज्यादा जल्दी से चल देथे दीदी ह। और ससुराल तो जारा में गे हे, मोहरा के पास ही जारा तेन में, लेकिन रहिथे रायपुर में, ओकर मन के खुद के घर है रायपुर में। और जब जाहूँ ना मैं यहाँ, शादी के बाद तो गे रहे मैं दीदी के घर, ओकर बाद मैं यहाँ जब से व्लॉगिंग स्टार्ट करे हूँ तब से मैं यहाँ गेच नहीं हूँ, तो मैं जाहूँ ना तो जरूर से वीडियो बनाहूँ, बहुत अच्छा लगी आप मन ला। सरस्वती सीजी व्लॉगर कहाथे, कौन से चौरदा है श्रेया? तो ये धरसीवा वाले चौरदा हरे दीदी। सरस्वती सीजी व्लॉगर, बहुत सुंदर है तीजा साड़ी से, तो बहुत बहुत धन्यवाद दीदी। महेश्वरी ठाकुर, आपके साड़ी बहुत सुंदर है, तो बहुत बहुत धन्यवाद दीदी। ब्रजराज कहाथे, नया है बे मोर चैनल में, धीरे धीरे मेहनत कर आगे बढ़ना। एक चैनल में कुछ ऐसा हो जाना निश्चित निराशा की बात है, लेकिन मैं पूरा विश्वास दिलाता हूँ राधा दीदी के चैनल जल्दी वापस आ जाएगा। घबराने की बात नहीं है, हम सब हर संभव प्रयास करेंगे। तो सच में कहाथस भाई, फिर तो संगवारी हो, जब आगे बढ़बे ना, त अइसने ही परीक्षा भगवान ह सामने में ला के रख देथे, ओकर से हमला हमेशा लड़ते रहना चाहिए। तो राधा दीदी के भी चैनल में यही चीज़ हुई है, हैक कर ले ओकर चैनल ला, कोई डिलीट कर दे, तो फिर दीदी ला भी ये परीक्षा के सामना करे लागत हे। अउ हमन ओकर साथ में हवन, जरूर करो आप मन ह जल्दी से जाके, ताकि ओकर चैनल ला जल्दी से वापस आ जाए संगवारी हो। संगवारी हो, मैं एक इंसानियत के नाते मैं ह दीदी के मदद करत हवं कि अगर हमन मन के साथ हो जाही त हमन काय करबो। हमन तो ओकर से छोटे व्लॉगर हरन, ओ मोर से मदद मांगिस, मोर बहुत अच्छा लागिस हे कि वो मोर से मदद मांगिस हे, अउ मैं ह तो ओकर मदद करे बिना पीछे नहीं हट सकौं। तेकर नाम से मैं ओकर हर वीडियो में नाम लेवत हूँ संगवारी हो। देखो, मैं ओकर नाम लेवत हूँ तो मोर घाटा भी हो सकथे, काबर कि मोर जेन सब्सक्राइबर हे तेन ओकर में चल दी, लेकिन मोला एकर से कोई फर्क नहीं पड़े, काबर कि हमन ह अपन छत्तीसगढ़िया के मदद नहीं करबो त अउ काकर करबो संगवारी हो। तेकर नाम से तो फिर राधा दीदी के आप मन ह जल्दी से जल्दी मदद करो संगवारी हो, ओकर जल्दी से चैनल ह वापस आ जाए। एके एडिट कहाथे, सबके इंट्रोडक्शन करथे दीदी, नाम पूछ के और गाँव, तो उसमें ज़्यादा अच्छा लगा आपके मम्मी जी का। तो सच्ची में भाई आप मन बोले हो तो मोला एकदम अच्छा लगिस, मैं बार बार सुने हव, माँ हा बहुत अच्छा किहिस हे, मैं तोर माँ रखी के अच्छा लगिस हे। गीतांजलि वर्मा दिल बनाए हे संगवारी हो, हांसत हवे, ये मोर दोस्त हरे, वही गुंजा हरे, तो फिर ये पहली बार मोला कमेंट करे हे, धन्यवाद। लोकेश साहू कहाथे, तुहर दुकान में गे रहिस हे तीजा में कपड़ा ले बर, तो बहुत बहुत धन्यवाद भैया कि आप भेजे हो हमर दुकान में अपन वाइफ ला, अपन पत्नी ला, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। पूजा वर्मा कहाथे, तीजा के साड़ी दिखाबे श्रेया, तो मैं जरूर से दिखाऊँ दीदी तीजा के साड़ी ला। अभिजीत राजपूत कहाथे, बने होइस कहाथे, तो जेन हैक हो गए ना संगवारी हो राधा दीदी के चैनल ला, तेकर बर बने होइस कहाथे। तो इसने ना कभी कोई ला कमेंट नहीं करना चाहिए, ना ककरो बारे में नहीं सोचना चाहिए संगवारी हो, काबर कि ये सब चीज़ ह घूम फिर के एक न एक दिन खुद के ऊपर आथे, तो ये सब चीज़ ह गलत हरय, इसने कभी कोई ला नहीं बोलना चाहिए। साक्षी वर्मा कहाथे, मैं तैयार होहूँ त वीडियो बनाए बर आबे बोलथे तोर फ्रेंड ह, मतलब कुछ भी। साक्षी वर्मा कहाथे, मैं तैयार होहूँ त वीडियो बनाए बर आबे बोलथे तोर फ्रेंड हा, मतलब कुछ भी। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा फनी हो, कुछ भी बोल देथे, तेकर सेती मैं ये सब चीज़ ला काटे नहीं हूँ। अगर काट देते हैं त ये पन मन हा छूट जाती, तेकर नाम से मैं वो सब चीज़ ला रखे हूँ कि हमर मन के बीच में का का बातचीत हो जाती, तेला वो हमेशा वैसने कहा देथे संगवारी हो। चलो छोड़ो। साक्षी वर्मा कहाथे, आपकी मम्मी क्या लाइन बोली है? तो हाँ, बहुत अच्छा लाइन बोलिसे संगवारी हो, महू ला अच्छा लगिसे। जब आप मन कमेंट करे हो तो मैं अउ बार बार जाके देखे हूँ, सुने हूँ। तो संगवारी हो, आज के कमेंट के सिलसिला आप मन ला कैसे लागिसे, जल्दी से बताहू आप मन हा। अगर वीडियो कुछ ज़्यादा लंबा हो जाही तो फिर मैं आधा कमेंट ला काट के आने में डाल दूँ, तो फिर व्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, कमेंट हा आप मन ला कैसे लागिसे, कमेंट करके जरूर से बताहू। अउ काकर काकर कमेंट छूट गे हे, तेनो ला बताहू। अउ जेकर कमेंट छूट गे हे, ओकर लिए माफी चाहत हूँ, काबर कि पढ़त पढ़त कई ठो कन छूट जाथे, तेकर नाम से। तो संगवारी हो, चलो इही जगह समाप्त करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।